देख तो, बाड़ी डाहन छेरी मन हावे का, आवाज आवत हे। हाँ? बाड़ी डाहन जाके देखो तो छेरी मन हावे का। एक तो ना बस, जा देखो। हाँ, देखत हूँ। हाँ। अरे रुक जा, काय बात हे? एकन मैं थोड़ा बारी डहन ले आ जात हूँ। लौठी कदे कर हे? साबुन ला कहाँ करे दे? ए देख, इही जगह तो रखे रहे हूँ। लगथे वो नहा बर के धर के गिस हे। ए जी! का हो? का हो गे, तेला बता भाई। ये आदत ना मतलब गंदा लगथे। का चीज हो गे? कहाँ हे मोर साबुन हा? अरे? ते नहा बर धर के गे रहे होबे ना, भुला का हस? अरे पगली, छेरी पठरू खा दिस होही। ओ कोई साबुन ला छेरी पठरू खाथे? अरे खा देथे यार, मोला कन जान। मैं मुंह कामे धो ले बता। अरे ले न पगली, घर के बात हे, सांझ को लेके ला दूँ साबुन ला, तब बढ़िया नहा धो फ्रेश हो जाबे। मोर मुंह धोन दे, मैं पैसा देथों, लेके आबे, अभी नहा धोए बर लगी, कामे नहाबो। हाँ हो, चल ठीक हे, पैसा देत हस ना? हाँ। हाँ, हाँ। हाँ, चल, ले चल, पैसा। चल ना। तो मुंह कान धो के आवत हूँ। हम ले जल्दी आ। चल रे दादा, पैसा तो मिल गया। आ, आ, जल्दी आ। हाँ। सुन ना। ओए। साबुन ही बस ला मत लाबे। हाँ। हल्दी नहीं है, तेल नहीं है, मसाला नहीं है। हाँ, हाँ। हाँ? हाँ। ओला भी लाबे, अउ लइका उठी त भूख में रोही। हाँ, हाँ। त ओकर चाय बनाहूँ। हाँ, हाँ। त ओकर बर टोस्ट ला देबे। हाँ, हाँ। अउ कुरकुरे भी लाबे। हाँ। ठीक है, पैसा झोला लेके जाबे। ले जल्दी दे। हाँ, हाँ। ए ले झोला। पैसा। ए ले। हाँ। अउ सबो लाबे, अउ जल्दी आ। हाँ, मैं आथे ना। मैं नहा जाहूँ, बूता बचे हे। हाँ, मैं जल्दी से सामान लेके आत हूँ। हाँ, का का मंगाहूँ? साबुन मंगा हस, हाँ। मिर्ची मसाला मंगा हस, हाँ। तेल मंगा हस, हाँ। अउ लइका सोहे, टूरा हे वो। हाँ, हाँ। तो लइका, मोर लइका के ताय, कुरकुरे मंगा हस। अउ डबल रोटी भी लाबे के हे वो। देख, ते बोझे बर नी मंगात हस। ले जा लाबे। हाँ, हाँ। चाय बना के रखा जल्दी। हाँ, हाँ, हाँ। ढोल, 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 ढोल। अरे डहान, ढोल, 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 ढोल। अरे ओती नहीं, एती। हाँ, हेलो। आ ना जल्दी, आ ना, कोई नहीं है, जल्दी आ, जल्दी, जल्दी। ये साले फसानी डौकी हे, मोला बुलात हे, अउ मैं सामान बर जात हूँ, पैसा कौड़ी थोड़ा जेब में रख लेत हूँ, नहीं तो साले चूना लगा दिही, अंदर धर लेत हूँ। हाँ, चल, चलना चाहिए। दे, दे, नहीं, नहीं, दे। आ गे। हाँ, ये का हे? सुन ना, वो चल ना जल्दी। कहाँ? अरे भीतर चल। अरे नहीं। काबर? नहीं, वो थोड़ा बाई जी ना, वो सामान मंगाए। बस ओकरे लिए तोर करा टाइम रहिथे, ओला क्रीम देना है, ओला पाउडर देना, लिपस्टिक देना, ओला घुमाने ले जाना है, तोर शॉपिंग कराना है, बस। मोर लिए कभी कोई टाइम नहीं रहा। अरे यार, समझे त करे कर कोई चीज ला। लेम दे के इंसान 2 मिनट के लिए दो शब्द प्रेम के बोली, बस जरूरी नहीं है का तोला? वो समझे कर ना, अभी फिलहाल टाइम नहीं है ना मोर करा। चल ना। अरे यार। चल ना। माँ कसम। चल ना, अभी नहीं है ना, काम में है, इतना नहीं समझे। आ, जल्दी चल, अभी कोई नहीं, जल्दी चल। हाँ? ओए। का धरे? ये झोला धरे हँव। झोला धरे हस? हाँ। अभी झोला झन देखा ना भाई। अउ कहीं? नहीं, कुछु नहीं। कहीं कुछु? नहीं, मैं उधारी सामान ला लाए बर जात हँव। उधारी से। काबर नहीं सुन? अरे नहीं, नहीं, यार, मैं आत हँव ना। अभी अम्मा बाबू मन नहीं है। ले, मैं आत हँव, आत हँव ना। सुन ना। ओहो, अरे, अरे, वो कहीं हो जाही, मैं फंस जाहूँ नहीं यार। त नहीं रख सकते। अरे, रख लूँ, अरे, निपोर के, नान नान लोग लइका मोरो हाथ में। जी, ले, मैं आ जाहूँ, आ जाहूँ ना। सुन ना। अरे यार, नहीं रुक सकूं यार, नहीं रुक सकूं। काबर नहीं रुक? अरे समझे, समझे के कोशिश करे कर, ले एक आध दिन समय निकाल के मैं आता हूँ। अरे नहीं तो। अबे यार, पूरा दिमाग ला डिस्टर्ब करके चले गए। ये साले फसानी डौकी का भरोसा गा, साले कुछ लन फंद होही त मुही ल फंसा दिही। अब मोर बाई सुग्घर के सामान मंगा हे, सामान ला चल ददा, लेके मैं आ जात हूँ। चल चलना चाहिए, चल भाग साले ला, फसानी डौकी ले मुक्ति पा लूँ। अरे, जय राम सेठ जी। जय राम, जय राम, बता गा। हाँ, वो सामान दे दे। हाँ। एक पाकिट निरमा दे दे। हाँ। चार पाँच ठन नहाए के साबुन दे दे। हाँ। कपड़ा धो दे दे। अच्छा। और हरदी, मिर्ची, मतलब थोड़ा बहुत सामान चाहिए। धनिया, हाँ, हाँ। अउ एवरेस्ट मसाला। काबर? मांस, मछली, मटन खाथन ना? हाँ, ये सब ला डाल अरे दे। त खा जाए, कुछ कर भाई, हम लोग पैसा से मतलब, हाँ, अब बिल ला बताबे ना, जल्दी कर, जल्दी करो सेठ जी। का हे? हाँ, ए, हो गे? हाँ। पूरा सामान हो गे? हाँ, 100 रुपया होइस। 100 रुपया? छोटे छोटे, छोटे नान नान पैकेट दे हंव। अच्छा, हाँ। हाँ। ले ना, काली जुआर। तोर बाई नगद दिस होही गा? अरे, समझ में काली जुआर आ जाही ना, पटा। चल, ठीक, ठीक। हाँ। चल। कहाँ जावत हस? लकर धकर डे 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 करत। नहीं, झोला दे ना। काबर? नहीं, झोला दे ना, वो सामान रहिस हे। काबर? वो घर के सामान रहिस हे। घर के सामान। त का मोला खर्चा पानी नहीं चाहिए रही का? सुटुर पुटुर करे बर आ जाथस चुपचाप। भारी। अरे, सामान ला दे ना कि सामान दूसरा ले लेबे। घर के डौकी सामान ला मंगाए रहिस हे। त तोर डौकी मंगाए हे ना सामान ला, हाँ। त मैं का डौका हूँ? मैं भी तो डौकी हूँ। ए दादा। मर गेंव दादा, सामान ला सब धर के चल गे हे। आय, डौकी आही त काय बताहूँ, काय नहीं बताहूँ। मोर तो दिमाग के काम नहीं करत साले ला। का करों, का नहीं करों। मोर किस्मत फूट गे। माँ कसम, ये दिन देखे नहीं मिलतिस। ये सब लपल लइया के नतीजा हे। मैं का करों, का नहीं करों, मोर तो दिमाग के काम नहीं करत हे। हे भगवान। पता नहीं, वो हा सामान खरीदे गे हे, ये ऊपर डहा गाँव खरीदत हे। देख के आ लो, कहाँ जहाँ जाई वहीं भुला जाथे तो। कते डहन मुख ला टाले हे ते। कते डहन देखों मैं। ए रे, बाबू मन खड़े हे, पूछ लेथों। सुन ना, ए गुड्डू, वहाँ भैया देखे हो का? हाँ भाभी, वो हा तो वही दुकान डहर गे हवय, वो हा बने टाइम ले उही डहर बैठे, का रिस दुख हो गे तेकर पता नहीं। ओला मैं सामान बर भेजे हों, पता नहीं वो सामान लेके का करत हे, पिए वही तो नहीं हे। अब पता नहीं पिए हे ते नहीं दे, नहीं कती लड़घड़ात लड़घड़ात गिस हे, मैं देखे। वो जो दुकानेच कन हे? हाँ, हाँ, दुकाने डहर गिस हे। ओला देख के आलों मैं, हाँ। हाँ, हाँ। तो का दुख पड़ गे हो? नहीं, कहीं नहीं। तो ते यहाँ का कर बेटे, तो का चीज बर भेजे हो? हाँ। अरे हाँ, सामान बर भेजे रहे। त कहाँ हे सामान, हाँ? हाँ। वो कुछ नहीं, थोड़ा दिमाग ना इति उति हो जाथे करके मैं कहीं काम काज में जात रहिथों नहीं हे, त थोड़ा दिमाग हा दोस्ती यारी में थोड़ा से बिलम गे रहे। हाँ, दोस्ती यारी में ते बिलम गे रहे, त थैला कहाँ हे? सामान मंगा हा, दुकान के सामने ते बैठे हस, त सामान कहाँ हे वो? वो का हे ना, हाँ। वो पैसा रस्ता में हाथ में धरे रहे हों। हाँ। हाथ में धर के खीसा में धरे हों। हाँ। पाछू वाले जेब ह चिरा गे हे। हाँ। त पैसा गंवा गे। पैसा गंवा डले? हाँ। त कुछ नहीं हे, पैसा भर गंवा हे। ले, बाकी ते ऐसे कर, हाँ। ते घर जा, हाँ। मैं सामान लेके आत हूँ। हाँ, चल, ठीक हे। ठीक हे, अउ एला बदल देबे, फट गे त। ये जेब ला सिलवा देबे। हाँ, हाँ, ले, वो साले घटना ला जानथस। हाँ, ले जा, मैं सामान लेवत हूँ। उठान पैसा धर रहिथों, ते जानथस ना मोर। हाँ, हाँ, ले जा, ले जा, घर जा, हाँ, मैं ले सामान लेके आबे, हाँ, हाँ। बता भौजी, का होगे वो? अरे, तुम्हार भैया हा सामान बर पैसा दे रहे हों। हाँ, हाँ, हाँ। रस्ता में गंवा डरे हों कथे, त मोला सामान दे दे रहा हो। सुन तो, सुन तो, गंवाए उंवाए कुछू नहीं हे। कैसे? जहाँ ले मेरा सामान लीस हे मोर कना। हाँ। लेके गइस हे, दुहा तक गइस हे, तो वो माई लोगिन नहीं ओकर। कते कन के? अरे, वो डौका छोड़ के बैठे हे। मंजू टुरी, वो मंजू टुरी डौका छोड़ के नहीं बैठे हे। हाँ। तेने आके लूट के ले गइस हे। मोर नाम मत ले भैया, लड़ाई झगड़ा गड़बड़ हो जाए। मैं चाली चुगली नहीं करत हूँ। समझा हूँ कि मोर डौका से दूर रहबे करके। एकरे बर अपन डौका छोड़ के आन के डौका बर आहे हो। मैं नहीं जाना भैया, तोर का बात हे, सामान लेना हे कि नहीं लेना हे? मोला सामान दो। हाँ, हाँ। ओकर मजा ल जाके बताहूँ मैं। अब मोर से झूठ बोलत हे। पैसा ला, 100 रुपया ला, हाँ। गंवा डरे हों कैसे उधारी और लिखवाइस हे पैसा ला मोर कना। ऐसे? हाँ। अभी तोर होथे 110 रुपया। हाँ, हाँ। हाँ। तो एला तैं कैसे करबे, तोर 210 होगे। हाँ, ले, लिख देना, पैसा तो लाए नहीं हों, काबर मैं तुम्हार भैया ल धर के आहे करके। ऐसे का? हाँ, नहीं लाओ, ले लिख दो। पहले मैं वो फूफा से मिल अरे, मोर नाम मत लेबे, लफड़ा हो जाही। नहीं लो, लो, मैं तो हाँ, नाम। चल। तो ऐसे करना, 210 रुपया होय नहीं। हाँ। तो एक ठने तो बुमा ला दे दे रहा ना। हाँ, दे ना, दे ना। आज एमा लड़त बनी? हाँ, काहे खा, खा, लड़बे? हाँ, काहे मुंह सुखा जा रही ना। हाँ, हाँ। तो एक आध कन चबलात रहूं। अच्छा, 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 अच्छा। हाँ, तो ज्यादा आवाज निकल गई। तो 111 रुपया होगे। अब छोड़ ना। 211, 211। अब 1 रुपया का अरे, 1 रुपया तो कमाथन धंधा में भौजी, तैं भला लगे जो। ले भाई, भौजी हो तो 1 रुपया खुद कम नहीं होता। अरे नहीं, नहीं भैया, नहीं हो, एक धंधा में कोई दो वसने हो जी, नहीं भैया, कस महूं लफड़ा में पड़ जा, मोर बाई तहन गारी दी। 1 रुपया छोड़ा, 211 रुपया नेट लिख देता हूँ। हाँ, ले लिख दे, हम लोग को मजल बता का। हाँ, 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 तैं देख भैया। दुकान में सामान तो दिस जरूर हे, अउ वो मोला बाई ला देत देखिस हे, वो वाले बाई ला, लेकिन बता मत दे, डर ओकरेच हे। बाकी ना, मैं आज सेफ हूँ, बच गे हूँ, बच गे हूँ, पैसा गंवा गे कहिके बोले हूँ, वो समझ गे। अब का दुख पड़? नहीं, ऐसा कुछ नहीं है। ये सामान ले दे, ले ला पूरा। हाँ, बहुत बढ़िया करे। हाँ, वो पैसा गंवा गे रिहिस ना, तो एकरे कारण दिमाग कंझा गे रिहिस करके दुकान कर बैठे रहे हूँ। अभी भी तो सच नहीं बतास ना मोला। नहीं, ऐसे कोई बात नहीं है, मियाँ बीबी अन पगला। का बोलथे ते, सात फेरी घूमे रे, निपोरी कुछ भी बोल देथे। तो पैसा गंवा गे? हाँ, पैसा गंवा, पाछू वाले जेब में धरे हूँ, गंवा गे रिहिस। हाँ, हाँ, फट गे हे ना पैंट हा? हाँ, पैंट हा। चेक कर ले कर, सिल दे कर ना। पीछू डहन हा। ले एक कन उठ तो। नहीं, नहीं, एक मतलब है लेना। नहीं, नहीं, एक कन उठ ना कहा तो, फट गे, कतना पन फटे। नहीं, ऐसे कुछ नहीं लेन, बाद में दे, अभी रखे है कोई। अरे, तो एक कन उठ ना भाई, मैं देखूँ, सिलाए बर ले, उठ ना एक कन। नहीं, वो मैं सिलवा डरे हूँ। तो सिलवा डरे? हाँ, तो। झूठा मुँह से झूठ बोलते हैं। का चीज, का चीज? तो पैसा गंवा? हाँ, पैसा ला तो वो रास्ता में गंवाइस हे। रास्ता में गंवाइस हे? हाँ। अउ एक झन ओ करबी न कुतिया ल नहीं दे हस पैसा अउ सामान ला? कोन ला? कोन किथे? ते देस के नहीं देस, कोई डौकी ल ते सामान देस के नहीं देस, तेला बता। नहीं, नहीं दे हूँ। नहीं दे हस? नहीं दे हूँ। वो बुलाओ, वो बुलाओ। अरे बुला। हाँ? अभी बुला। मैं कोई नहीं दे हूँ। शरम नहीं लगे, डौका छोड़ के एकरे में बैठे का, के मोर डौका पर डोला डालहूँ करके। बुला, बुला। अभी लगा, दे तो फोन ला दे। तोर में लगा ले, चल। तोर फोन ला दे पहली, मोर फोन ला वो नहीं उठाए। ले, ले, ले। दे फोन ला दे। ले, तुरंत। अभी मैं दूध के दूध और पानी के पानी करा। अरे ले, बुला। कतका ते साथ बोला था, अरे बुला। ऐसे कर। हाँ। ए नंबर ला ते का लिखे हस, ओकर नंबर फोन लगा अउ ओला बुला। हाँ। हेलो। हाँ, मंजू। हाँ, जानू। एक कन घर तरफ आते पा। देखे कैसे प्यार से बुलाथे कर। ए, काम रहिस हे का? आओ नहीं, आ जाना तो, 5 मिनट पर आ जाना पगली। हाँ, हाँ, बुला, बुला। चुप तो। ए, हाँ, हाँ, 5 मिनट के लिए आ जाना। हाँ, चलो ठीक है, आवत हूँ। हाँ। तुम्हार बीबी तो नहीं है ना घर में? अब ले ना, अब आप मन अपन हिसाब में बोल लो। चलो ठीक है। हाँ, हाँ। अरे, तो मजा ल बता। हाँ, हाँ। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है। साले मोर ऊपर चढ़ जाबे का? अबे, घर में बाई है ना बे। ए भगवान, अलग से रख। तोर बाई घर में है, कि मोला नहीं बताया। तू धीरे धीरे प्यार ला बढ़ाना है कि था, तू साले ला मोर घर ले निकाला होथे। कुछ मत बोल, कुछ मत बोल। चुप। मैं दुरिहा बैठे। ए, हाँ, दुरिहा रह। बाई आते छोड़। कोई भी चीज बोलही ना, नहीं की भी ना। काला नहीं कही हो। ए, नहीं, बात लगा हाथ में से। हाँ। कैसे तुमन दोनों ऐसे बैठे? नहीं। नहीं, सोशल डिस्टेंसिंग के पालन करें। हाँ। हाँ, पालन करें। एक हाथ के दूरी। एक हाथ के दूरी। ते मोर आदमी कब के जानथस या? हो गए 7-8 साल, है ना? जी। जी। अब मोर डौका तो जी हो गए है। मोर करा अउ बहुत सारा काम पड़े, जल्दी फटाफट बोलो, मैं जाऊँ। पहले ते मोर आदमी का लूट। ए भगवान। ए बता। हाँ। मोर आदमी तोला कोई सामान दे हे? सामान मोला? हाँ। का सामान दे हे? आयो, ते जान, ते जानबे। मोला कहीं सामान नहीं दे हे। नहीं दे हे तो सामान नहीं दे हे। नहीं। हाँ? नहीं दे। ते कला इशारा करत। नहीं, नहीं, वो ये चुंदी ल खजवात रहे हूँ। तोला साबुन, हल्दी, नमक, तेल अउ मोर लइका के कुरकुरे, वो सब सामान नहीं दे तोला? अरे, कोई चीज नहीं दे मोर दाई, मोला कोई सामान नहीं दे। मैं एकर में काबर ले हूँ? मोला का चीज के कमी घटी पड़े हे, जेन मैं एकर कना सामान लेके जाहूँ? झूठ मत बोल, माई लोगन होता काकरो घर बर्बाद करबे ना, सुख से नहीं जीबे काकरो लोग, दाई ददा छिनाबे ते। तोला कोन बोलिस तेला ते बता मोला। मोला कोन बोलिस हे? कोन बोलिस? दुकान वाले भाई बोलिस हे, बताइस हे मोला कि तोला सामान दे हे करके। ओ पागल हे, ओकर बात मत मान। आई, ओ पागल हो गे। ओ पागल हो गे, तुम सही हो, तुमन। नहीं, ए देख, बैठो। ए देख, खजवात रहिस। खजवात ना, मैंने खजवात। नहीं, नहीं, हो गए, नहीं, नहीं। तुहा मन के मैं किस्सा कब के सुनत हों। मैं जान दे, जान दे करके कुछ नहीं, मैं अभी बता दूं तो नहीं। हाँ, तू बुलवा ले। अगर वो सही बोलत होही, तोर बात सही, अगर वो बोल दिस ना, अउ मोर गलती होही, त मैं मान लूं, अउ नहीं होही नी, अउ कहीं वो नहीं बोल दिस, त ओकर मुंह में रोगहा के मुंह में दू चप्पल मार दूं। अगर ये बात अगर गलत निकली, तो महूं ओला मारहूं। अगर ओकर सही निकल, ते गलत निकल गेस नहीं, तो तोला हपाट के मैं हाँ, त मैं भी मारहूं। मोबाइल दे। ए, हाँ। नहीं, भले तोला भी बता दूं, भले निकल गे ना, त तहूँ बोरी बिस्तर धरबे अउ जाबे ओकर एकर दुखाई सन मुख ला काला कर दे, मोबाइल ला दे। मोर सन काबर जाही यार, हाँ। कहाँ गोठियाथस? ते चुपचाप रह। चुपचाप रह। ये दे, दुकान वाले के नंबर हे, राज बर्मन डाढ़ा लिखा। दाई। हेलो। हाँ भाभी। हाँ भैया, एकन घर डहन आहू तो। का होगे जी? अरे कुछु नहीं हो, तुम्हार भैया के पेट में दर्द होवत हे बोलत हे, एकन आव तो। ऐसे का? हाँ, हाँ, जल्दी आहू, हाँ। हाँ, हाँ, आत हों, आत। हाँ। का होगे भौजी? तैं इहाँ, तैं इहाँ, हाँ? नहीं, नहीं, रुक ना, रुक ना, रुक ना। अरे, मोर देख, देख, भौजी, पहले पकड़, पकड़। पहले का चीज, पहले बता। पहले बता। ये मार लफड़ चक्कर काबर करी? का लफड़ चक्कर? अरे, मैं का करे पहले? का करे बताबे, मोर रुक जा। हैं? का करे? गाली मत दे, मोर संभाल के बात कर। हाँ, बोलूँ मैं। हाँ? बकू। रुको, रुको, का बात हे? अच्छा भाई, भैया, तैं बता। हाँ। अभी मैं तुँहर सामान ले गे रहेंव, तुँहर भैया खोजत खोजत गे रहेंव। हाँ, हाँ। गे रहेंव ना? हाँ। तुमन मोला का बताहो? का बताए? भैया हा सामान ले हे भाभी, अउ वो मंजू टुरी ल दिस हे। ए दादा, मैं कब मोला दिए हे? ए दादा, रुक, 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 दादा, कब मोला दिए हे? रुक जा दादा, रुक जा, रुक जा। ये बता, तहूँ बुरा के देखा थे, हम बुरा के देखा थे। हाँस मत, दाँत ला टोर देहूँ मैं तो। हाँ, रुक जा, रुक जा, हाँस मत। रुक जा, रुक जा, रुक जा। ऐसे कर, वो का हे ना, वो धोखा हो गिस होही का? हाँ। का चीज के धोखा? अबे, एकरे बर हमला लड़वा के एकर मुंह कीरा परे। देख ले, दूध के दूध अउ पानी के पानी। तोर डौका संभाल, अउ तहूँ संभाल के रही, अउ दूसर के बात में मत आबे। मैं जात हँव, मोर कना अतका टाइम नहीं। अरे, रुक ना, ए मंजू, रुक ना बहिनी। मैं तो बड़ फंस गे रहेंव। सही बोलत रहेंव तभो लफड़ा हे, झूठ बोलत रहेंव तभो मार खात हँव। खाई गे मार गड़त ला, का करे भगवान, सही जमाना नहीं देता, जैसे करथे करने दे, आँखी में देख के आजकल अंधरा बने ल पड़थे।